वीडियो में लगा। अरे ओंगोन बरा तो ओन्टा फोटो नना करना रे। हाँ। जय चाला। जय चाला। जय सरना। जय सरना। जय धर्मेस। जय धर्मेस। तो इन्ना नम्है समाज नू एकासे नम्है मतलब समाज ख़ोंड़ना चाहिए। तो इदी की थोड़ा सा नाम कछनखरोत है मला। तो एन सबसे पहले एन बाबस ती चाहोन कि नम्है समाज नू एकासे नंजकन ती नम्है समाज ख़ोंड़रो। अब अदिन निमा दिम और एकासे सुधार नन्ना पड़ारो अदिन। नीन बुजुर्ग आला एकदन नीन सर्विस ननर के बरचकय, पहले इधर सर्विस नना लक्कय? CRP। CRP नना लक्कय। एवंदा साल नू बरचकय? 32 साल। एवंदा? 32। अरे बाप रे, निंगा के देश विदेश के अनुभव रई। हाँ, कैसे मालूम? हैं? कैसे मालूम? तो देश विदेश के अनुभव गुट्ठिन तेंगा। तो अत्रा होरमी सन का बहुत कितरी, माने, एक, तो इन्ना जरूरी रई कि नाम देश गही सेवा नू लड़ार की बरचकत, है मला? बरचकत मा बरचकत? ईर देश गही सेवा ननर की बरचर, बॉर्डर नू जान माल गही नुकसान मल मलिया, असन ती बरचकत। इन्ना समाज नू जिस तरह से समाज नू अक्कुन बहुत सारे गंदगी कोरचा केरा और अदिन लड़ार की नहीं कि बाहरिन तक मल बरओर मला। इन्ना एक सर्विस मैन हिकनर, बॉर्डर ती लड़ार की बरचर, अपन देश की रक्षा ननर की बरचर, दुश्मन गने लड़ार की बरचर, अरे इन्ना बरचका के बाद नू बिल्कुल खंदरा लक्कर। 60 से 70% आलर इन्ना खंदरा लक्कर। समाज से कोई मतलब न मल्ला। एकसन काला लगी, मल काला लगी, एन्देर मना लगी, मल मना लगी। तो तमाम सर्विस ननू आलर एन बआ बेद्दोन कि थोड़ा भी निंग्है समाज की प्रति सोच और विचार पैदा मनी तो जरूर नीन समाज की खातिर आगे तरफ बढ़ा, अगुवाई नना। इदिन मानर कि नेतृत्व करो, साथ चलो या रास्ते से हट जाओ। नाम नेतृत्व नना मल बेद्दत। एड़पा गही नेतृत्व नम्है मल्ला, समाज गही नेतृत्व मल्ला, और एन्देर बओय, तो बहुत सारे चीज भी। तो एकासे नम्है समाज ठीक मनो, नीन भाई तो। एन्नेम का बअदत कि मिल के रहना चाहिए, लेकिन कहाँ रअदत जी? एन्दरा नमन, मतलब, नसी का, डसी का, एन्दरा दिक्कत मनी जी? हैं? हाँ? नसी ना तो नमन नसा भी नसी और आलर भी नसी। हाँ, हँसना हो तो नहीं, अगर ठीक है ना, खुश रहना हो, ठीक है ना? ये सब वीडियो देखो तो एकदम लटका के रखना हो मुँह पे, ठीक है ना? सबके इतना लगना चाहिए कि मतलब हमनी काम करत हिय, चितरंजन मन से काम करत हिय या रहत हिय, तो सब एक घर से खुश रहन। हमनी कैसन काम करत हिय, ठीक है, बतात हिय। अच्छाई और बुराई दोनों से ऊपर उठ के काम करे लागल ही। ठीक है ना? अच्छाई मतलब समझा सकते हैं? का चीज होला अच्छाई मतलब? कोई चीज के पकड़ के रखना है कि इदिम बढ़िया है, यही सही अच्छा है। तो ओन्टा चीजन धरार को इकनर कि इदिम बढ़िया है को, इदिम बढ़िया है को, बढ़िया है को। तो ओन्टा चीजन धरार को इकर अनर आद भी गलत है। अइय्या फसर कानर, अदिन मानर कि जो चीज अच्छाई को पकड़ रखा है, जैसे बहुत आलर एकदम कट्टर रअनर, एन अरखी मल दिम ओनोन। है मला? जैसे मानर कि हम दारू नहीं पिएंगे, ओन्टा आलर मानर कि हम मर जाएंगे लेकिन दारू नहीं छोड़ेंगे। नहीं छोड़ेंगे। तो मतलब ओन्टा से बात कि ओनम मल ओनोन और आधार बानर कि मतलब क्यों नन्नू पीबे करेंगे। तो इन्द्रिम चीज नू अइय्या अच्छाई और बुराई दोनों चीज नुकसान है। अगर नीन बुराई समझार के अइय्या नीन नफरत नना लगदय, तो इन्ना समाज की जो काम मना लगी रई, तो ई काम एकासे मना लगी रई, अच्छाई और बुराई ती मइय्याँ चोआर की काम मना लगी रई। एन्देर कि दोनों जीवन के ओन्टा हिस्सा है, समझला तो मला? अच्छाई हूँ रओ और बुराई हूँ रओ। नीन अच्छा, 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 अच्छा बिद्दनुम काला, एकसानुम काला, एकसानुम मल ख़क्खरो अच्छा। कुछ न कुछ न कुछ न कुछ न कुछ न बुराई ख़क्खरनुम रओ, हुरमी चीज नू। हुरमी आलर मइय्याँ। दूसरी दुनिया भर के नाम अच्छा बिद्दकर कुद्दो, लेकिन हमारे एंग्है मइय्याँ एन्देर गलत रई या खराबी रई, अदिन मल ढूंढदत। तो एन इन्ना ई वीडियो के माध्यम से समाज ता नम्है कुँड़ुख़ और सरना धर्म और सरना पुजारी ननू आलारिन संदेश इदिन चिआ बितलदन कि निमा गे एकासे रअना रई, एकदम हल्का। एकासे रअना रई? हल्का। हल्का। हल्का एकासे रओर? धर्मेस गही मइय्याँ जब कनेक्शन जुड़री काली, होले हल्का मन्ना रई। धर्मेस गही कनेक्शन काल मला। धर्मेस गही मइय्याँ जब कनेक्शन जुड़री काली, होले हल्का ई चलते रअनर कि अबड़र अख़नर कि जीवन एन्दरा हिके और मृत्यु एन्दरा हिके, क्या अच्छाई है, क्या बुराई है। अब फिर ये मान सकता है। एन्देरगे कोई भी चीज अच्छा चीजन धरअर कोई ना, आद भी बुरा हिको। और ई बुराई चीज हिको बअर की नफरत नन्ना, द्वेष नन्ना, अदिन द्वेष। द्वेष मतलब अख़ालदर। द्वेष मतलब एन्दरा मने? बता रहे तो नहीं। द्वेष मतलब का होला? हैं? द्वेष, द्वेष। नहीं तेंगा साहेब, द्वेष मतलब? ईर्ष्या शब्द मेंजकादर? हाँ। हिंदी बलदर। और द्वेष? मेंजकादर मला, ईर्ष्या और द्वेष। ईर्ष्या मतलब एन्दरा मने? ईर्ष्या मतलब किसी का भी विकास करता हुआ देख के या उन्नति करता हुआ देख के जलन पैदा होना। मतलब एन्देर? जलन। ईर्ष्या मन्ना। अदिन मा हिसिंगारना। नम्है समाज में तो नाम हिसिंगा और पोटोंगा। पोटोंगा नाम अन्ने द्वेष बअदर। द्वेष मतलब एन्दरा मनी? पोटोंगा मतलब एन्दरा मनी? द्वेष मतलब ईद मनी कि एन्दरा नुम ईस गलत हिकदस बअर की छी थू नन्ना आ द्वेष। इदिन समझरा। से ले निंगा और एंगा और सरना धरम मनु आलर तो नाम प्राकृतिक ही पुजारी मनु आलर तो प्राकृतिक ही नम्है सोच मन्ना चाहिए, प्राकृतिक अनुसार नम्है विचार मन्ना चाहिए। होले नाम ईर्ष्या नू मल फसबओत और द्वेष नू मल फसबओत। हाँ तो मला। तो दागे ई कत्था गा मना लगी, लेकिन अक्कुन ई विचार नन्नत के नमा गे एड़पा में एकासे बढ़िया रआ ओंगदत। एकासे बढ़िया रओ एड़पा में। एकासे रओ तेंगा। होरमत मेल मिलाप रओ तो भले मना। अरे अन्ने बाचकु का सहे मल मनो, अन्ने का बअदत भर। लेकिन रियल एन्दर बीमारी हिके। अक्कुन ने बलनर के एड़पन बढ़िया रअना चाहिए, होरमर अख़नर। जाने कि नहीं जाने मइय्याँ? जानन ने सब। एड़पा नू बढ़िया से रअना रई, पति पत्नी नू बढ़िया से रअना चाहिए, आयो बाबर गने बढ़िया से रअना चाहिए, ख़द्दर गने बढ़िया रई, तो रअनर का? हाँ, रअनर। तो एन्देरगे मल रअनर, अदिन बेद्दना रई। अदिन अख़ना रई। अदिन नमा गे चिंतन मंथन नन्ना रई। तो एन्देरगे मल रअनर मइय्याँ तेंगा तो? नम्है आदिवासी नू गा प्रेम दिम मल्ला। प्रेम अख़ा बलनर, नम्है परिवार गने प्रेम मल नन्नर, प्रेम नेखा गे नन्नर, अरखी गने। प्रेम नेखा गे नन्नर, अरखी गने, झरा गने, और एन्देरगे नन्नर। अहड़ा, इंजो मतलब मचाओ जे ख़क्खना छे, किसका खोपड़ी खाएंगे, किसका गर्दन खाएंगे, नीम बरी दिमाग में। है मला? तो नाम एकासे नम्है सोच नू और एकासे परिवार नू नमा गे बढ़िया रआ सकदत। एकासे रआ सकदत, ठीक है? मन बरा लगी दिमाग नू। तो तुहने कैसे कैसे रआ लगे, मतलब, थोड़ा इनके बाप नू से? रहे तो बढ़िया रही, और हमेशा अपन एक दूसरे के सुख के मने आपस में बात करी, और कोई भी दिक्कत परेशानी हो, वो चीज के बारे में दोनों जन के बीच में जब बात होता तब तो कोई परेशानी का हल निकलता। हाँ, तो कोई चीज देख, सबकर सोच अलग होला, सबका विचार अलग होला, सबकर एजुकेशन, पढ़ाई लिखाई अलग हो, तोके संस्कार अलग मिलल हो, तोके अपन घर पर कर संस्कार अलग मिलल हो। तो दुनिया में का होता हो कि हमको किस प्रकार से तालमेल बैठाना, जानना। क्या करना हो? तालमेल। तालमेल बैठाना। तालमेल में जाने का करे पड़ता हो? मेरा आदमी है ये और हम ये, ठीक है ना? मेरा आदमी ये, मेरा पति देव ये है, मेरा पति ये है और मैं ये हूँ। मेरा पति को कौन सा शब्द चुभता है, अदिन अख़ना पड़ता कि एन एन्देर कत्थन कछनखरदन कि एंग्है आलस गे दर्द लग्गी। और आस गे हूँ अख़ना पड़रो कि मेरा पत्नी को कौन सा शब्द का इस्तेमाल करते हैं, कौन सा बातों का हम यूज करते हैं, एन्देर कछनखरदम कि आस गे अदिगे दर्द लगी। है मला? चल, आस हूँ अख़आ लूस, नीन अख़आ लूस। असन ती एन्देर मनो कालो निंग्है, अख़आ लूस कि आज चितरंजन यहाँ पर आया तो हम लोग को बताया कि आज तक हम इसमें तो चिंतन मंथन नंजका चिकर का, मा नंजका चिकर मला? नंजका चिकर नहीं। तो सोचा ना दर मेनो काम है इसमें। सोचना मल्ला, नीम बच्चिकर केरकर गुट्ठी, तो निमा गे अख़ना रहचा इन्ना गुट्ठी, और तेंगना रहचा। ये अखरा नहीं किया है जो तुम किया, किसका नहीं, किसका बच्चा। हाँ, एक कछवाले बात की। तेंगे काम वाला, इससे तो ला, दूसरन का क्या, दूसरन का। हाँ, बोलो मैं। हाँ, बोलो, सुन ले। आप तो नहीं सुन लिया, आप वीडियो में जाओ, फिर डालबो तो पूरा अच्छी तरह सुन। किया है जो धतुम तुम किया, किसका न किसका बच्चा हमको बाबा का। बाबा का। अच्छा, अच्छा। तो नम्है समाज नू ही सब चीज दिम रई, वास्तविकता नू नमा गे एकासे परिवार नू ठीक से रअना रई। आ बड़ा गुट्ठिन चिंतन मंथन नन्ना रई। से ले एन अक्कुन जैसे जितना सरना गुट्ठिन काल लगदन, इदिन तेंगना की प्रयास नना लगदन कि नम्है सरना धरम आलर मनो, नम्है सरना धरम मनो आलर गही एड़पा नू एकासे रअना चाहिए, एकासे परिवार नू ओन्ना मोख़ना चाहिए, एकासे अत्तना पुंदरना चाहिए, खड़खड़िया लेखा मल ख़ाई करना चाहिए, तो मोटा जोड़ना चाहिए, पैदा उपास पियास उठी उमार आना चाहिए नमा गे। एकासे रअना रई, और नमा गे एकासे सोच पैदा मनना चाहिए। नमा गे एकासे सोचना विचारना चाहिए, अदिन अख़ना रई। नाम सोचदत, एकासे सोचदत, एकासे नाम गरीब मनोत, एकासे लड़ाई झगड़ा मनो, अन्नेम ओन्ना रई, अन्नेम मोख़ना रई, अन्नेम नाम सोचदत, अन्नेम विचार नन्दत, अन्नेम नाम रअदत। आयो, पतुम तू बाल किया रे। हाँ? हाँ, तो बहुत बात है यार। अरे बात आगे मना करी। तो तोर विचार बताओ यार। कि कैसे हमने के परिवार में ठीक रहता हो, जैसे हम थोड़ा थोड़ा संकीर्ण करते हैं, लेकिन हम इस चलते करते हैं। देख, हम बहुत आध्यात्मिक गहराई तक जाबो ना तो तुमने कुछ समझ में नहीं आता, ठीक है ना? तो हम ज़्यादा गहराई तक नहीं जा सकते। हाँ, ठीक भाई। ठीक है, तेंगा था। ओन्टा करम डंडा को पार के। धुरिया। हाँ, धुरिया थी। तब तक याद कर। हमिन का सोच हौ कि आजकल सब तो नशा पानी में रहा है ना, से ले नशा पानी के नहीं पिए खाए के चाही। और हमिन दुनो में मिल के बढ़िया से रहा, बोले छउआ पुता हमिन कर के सिखबाए और बढ़िया से आगे बढ़े कर रास्ता के देखबाए और बढ़िया रहबाए और आगे बढ़बाए। तो आज हमने के यही चीज की जानना हम यहाँ, हम मतलब बढ़िया बढ़िया सभे बनाए, लेकिन बढ़िया रहे कर वास्तविक जड़ तत्व का है को? हाँ, वो चीज के नहीं, नहीं, नशा पानी नहीं लगे। वो तो एगो नशा पानी हमनी का दिमाग में, मतलब, घुमाए फिराए के हुए आओ। हुए आओ। मतलब, पियो वाला करावत है, नहीं पियो वाला आवत है, सबका घुमाए फिराए के नशे वाला, लेकिन असली बीमारी नशा पानी नहीं हो हमारे हिसाब से, ठीक है ना, कुछ और भी हो बीमारी। चला, एक ठो हमने भजन गाई, ओकर बाद में फिर बात के और बता दे। एगो भजन। घर परिवार का व्यवहार भी छुआ पुता में पड़ेला। पूरा तो माया बाप कर पड़ेला ना। ऊपर से भी अथी होइला। पूरा तो माया बाप कर पड़ेला। तो थोड़ा एगो भजन का बात है। हमने डंडी पाड़ा लगी। हाँ, तो पाड़ा तो देखे। गायो, पाड़ा चे दोनटा डंडी, करम डंडी पाड़ा ने दुरिया करम गुट्ठिन पाड़ा चे। हाँ। ये देखो, देखो। हाँ, हाँ, भजन पाड़ा। नींद आले रे भाई, बुढ़िया रे, हमिन सोचत रहिए। कहूँ जाइए ना, कोनो पढ़ा उढ़ा में हमिन कर नंबर ही नहीं आवे ना। और जब तक नंबर आवे, तब तक घर आ जाइए ना। अभी हमारे साथ है ना, अभी मैक्सिमम जितना भी सरना प्रोग्राम में जाती है, बता दिया, बुढ़ कुकड़ा में सब इनार होत रहो, दा जा, जान ले। हम 3 नंबर में चली, हम ही करत भजन गावे ले। एखन गवा बाई, एखन गवा बाई कहे हमके नाम। इन दवा जब साँझ हो गेलो, 7:30, 8 बज गेलो, सेकरो नहीं भागी होला। कम से कम आई तो गाइए के जाबो। एहे माने तो रहा। नहीं, ये बुला तो लाग गेलो, बेचारी को पगला गेलो। टेंशन से। जाइए ले मैदान में, एखन खाली देख, चेहरा देखो तो। चेहरा देखबा तो बुलातुन कह के मैदान में घूम चलियो ला कि हमी के नामे नहीं करतुन ना। दान भी दे दीजिए 700-800, हम आपे निकल लिए, हम उस दिन बहुत खराब लगा, बेचारी पगला गई। तो ईर बात ठीक होने का। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। अब एम्है हन्ने पद्दन तो मुक्कर हूँ बाला नीन मन कमे तो ठीक ही मन लग्गो। हाँ। ककी बगैर इतने होरमर। एन बाचन के ठीक है, तो दिक्कत है। इसीलिए बाचन के चित्तरंजन बाबू, हम आगे नहीं करते, आप लोग चला जाइए। तब सरकार तो कम ओन पहले तिंकी नोचकम चिचकम, 700-800 दानो चिचकम, एमा डंडी मा पड़ता। अरे दान चिचकम का मास चार दिन, लेकिन डंडी मा पड़ता, कम आदमी में बहुत टेंशन है। सांझ गुटी 8 बजे गुटी राचकम, अच्छा, लेकिन चलिए ना,